माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। अभी आप सुन रहे हैं विद्या म्यूजिक की प्रस्तुति। संजय सम्राट। हाँ मौसम ई मिले वाला बाटे हो। अभी आप सुन रहे हैं विद्या म्यूजिक की प्रस्तुति। मौसम ई मिले वाला बाटे हो आइल, तू तो खाए खातिर बाहर भूखाइल। प्रस्तुति अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। हाँ हाँ केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे, घूमे बाजारे, घूमे बाजारे। केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे। हाँ बैठल बानी संजय तोहरे सहारे, जाने नमूना सी बात ही पटू प्यारे, ही पटू प्यारे, ही पटू प्यारे। हाँ हाँ धर्मेंद्र बैठल बानी तोहरे सहारे, जाने